J.K. Yadav Films present. J.K. Yadav Films. DJ विकास विकास सीतामढ़ी रिकॉर्डिंग बाय मां जानकी स्टूडियो मुजफ्फरपुर। चढ़ल जवानी ताहर लागे छोहारा, देखी के केतना के हो जाता खारा। चढ़ल जवानी ताहर लागे छोहारा, देखी के केतना के हो जाता खारा। पूछता अन्हारा या पहिरा, ढोढ़ी के नीचे केतना बा गहिरा। पूछता अन्हारा या पहिरा, ढोढ़ी के नीचे केतना बा गहिरा। J.K. Yadav Films. गाल चिकनाइल ताहर गदरल बदन बा, ऊपर से नीचे सामान टनाटन बा। ओहो गाल चिकनाइल ताहर गदरल बदन बा, ऊपर से नीचे सामान टनाटन बा। गजब के बारू तू महिला, ढोढ़ी के नीचे केतना बा गहिरा। पूछता अन्हारा या बहिरा, ढोढ़ी के नीचे केतना बा गहिरा। DJ विकास विकास सीतामढ़ी रिकॉर्डिंग बाय मां जानकी स्टूडियो मुजफ्फरपुर। J.K. Yadav Films. छोटे छोटे कपड़ा में सब कुछ लौके, दुनु जो बनवा हो आपस में छौके। छोटे छोटे कपड़ा में सब कुछ लौके, दुनु जो बनवा हो आपस में छौके। ऐसन ड्रेस काहे पहिरा, ढोढ़ी के नीचे केतना बा गहिरा। पूछता अन्हारा या बहिरा, ढोढ़ी के नीचे केतना बा गहिरा। अनरा के चैन नइखे बहिरा बेचैन बा, सकल बलमुआ कोहे कातिल नयन बा। ओहो अनरा के चैन नइखे बहिरा बेचैन बा, सकल बलमुआ कोहे कातिल नयन बा। भइल दीवाना पूरा अहिरा, ढोढ़ी के नीचे केतना बा गहिरा। पूछता अन्हारा या बहिरा, ढोढ़ी के नीचे केतना बा गहिरा। J.K. Yadav Films.